बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम दोस्तों, सिंधी ताहिर यूट्यूब चैनल ते अवां सभिनी भाइरनि ऐं भेनरुनि खे भलीकार चवां थो। दोस्तों, अॼु खां MS ऑफिस जो मुकम्मल कोर्स शुरू करे रहियो आहियां, जंहिंमें असीं सिखंदासीं MS वर्ड, MS एक्सेल, MS पावर पॉइंट, MS एक्सेस ऐं MS आउटलुक। हिन कोर्स में मुंहिंजी कोशिश हूंदी त आउं तव्हांखे MS ऑफिस जे तमामु टूल्स जे बारे में तफ़सील सां ॿुधाए सघां, लेकिन इन जे लाइ इहा शर्त आहे त तव्हां मूंसां गॾु हिन लेसन जी प्रैक्टिस कंदा रहंदव। MS ऑफिस हिकु अहिड़ी एप्लीकेशन आहे जंहिंजी ज़रूरत तक़रीबन हर ऑफिस, चाहे लेटर कंपोज करणो हुजे, रिपोर्ट ठाहिणी हुजे, कैलकुलेशन वर्क करणो हुजे या पोइ प्रेज़ेंटेशन ठाहिणी हुजे या मेल करणी हुजे, हर कम लाइ तक़रीबन MS ऑफिस जी एप्लीकेशन इस्तेमालु थिए थी। मूं हिन कोर्स खे बेसिक खां वठी करे एडवांस लेवल ताईं डिज़ाइन कयो आहे। ही कोर्स ख़ासि करे उन्हनि माण्हुनि जे लाइ आहे जेके मुख़्तलिफ़ गवर्नमेंट इदारनि या प्राइवेट इदारनि में जॉब्स करे रहिया आहिनि या जॉब्स जे लाइ अप्लाई करे रहिया आहिनि ऐं उन्हनि वटि ऑफिस स्किल्स न आहिनि। त सभ खां पहिरीं अव्हांखे स्किल्स अचणु ज़रूरी आहिनि। जेकॾहिं अव्हां टेस्ट ॾींदव त टेस्ट में बि तक़रीबन MS ऑफिस जा IT बेसिस जा जेके कंप्यूटर रिलेटेड सवाल हूंदा आहिनि उहे MS ऑफिस मां घणा सवाल ईंदा आहिनि। इंशाअल्लाह जॾहिं हिन कोर्स खे असां पढ़ंदासीं त तव्हांखे जेके बि सवाल हूंदा उहे क्लियर थी वेंदा ऐं तव्हां आराम सां उहे सवाल बि हल करे सघंदव। इन खां अलावा ही कोर्स तव्हां पंहिंजे ॿारनि खे बि कराए सघो था। दोस्तों, वीडियो खे अॻिते वधाइण खां पहिरियां ई मुंहिंजी तव्हां सभिनी खे गुज़ारिश आहे त जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल सिंधी ताहिर खे सब्सक्राइब नाहे कयो त महिरबानी करे मुंहिंजे हिन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन खे क्लिक कयो त जीअं मुंहिंजा वीडियोस तव्हां ताईं आसानी सां पहुचंदा रहनि। दोस्तों, MS ऑफिस हिकु एप्लीकेशन सॉफ्टवेयर आहे। MS ऑफिस जो फुल फॉर्म आहे माइक्रोसॉफ्ट ऑफिस। माइक्रोसॉफ्ट ऑफिस 9 एप्लीकेशन ते मुश्तमिल आहे। माइक्रोसॉफ्ट ऑफिस में 9 एप्लीकेशनूं कहिड़ियूं आहिनि? सभ खां पहिरीं नंबर पहिरीं MS ऑफिस एक्सेस, MS ऑफिस एक्सेल, MS क्रॉव, MS इन्फोपैथ, MS वन नोट, MS आउटलुक, MS पावर पॉइंट, MS पब्लिशर, MS ऑफिस वर्ड। दोस्तों, असांजो हिन कोर्स में 3 ऑफिस जे पैकेजिस ते फोकस हूंदो जेके तमामु घणा ज़रूरी आहिनि। सभ खां पहिरियों MS वर्ड, नंबर ॿियों MS पावर पॉइंट, नंबर 3 MS एक्सेल। इंशाअल्लाह हिन टिनी ते असां तमामु घणो फोकस कंदासीं। इन खां अलावा पढ़ंदासीं ॿिया बि, पर असांजो फोकस जेको हूंदो उहो MS वर्ड, एक्सेल ऐं पावर पॉइंट ते हूंदो। दोस्तों, असीं MS ऑफिस 2016 इस्तेमालु कंदासीं। हिन वक़्तु जेका लेटेस्ट ऑफिस जो वर्ज़न आहे उहो 2019 आहे, पर 2019 मूं इन करे शुरू न करियो त 2019 सिर्फ़ु विंडोज़ 10 खे सपोर्ट कंदो आहे, मगर 2016 तव्हां विंडोज़ 7 में भी करे सघो था ऐं मुख़्तलिफ़ जेके विंडोज़ 8 में भी करे सघो था और विंडोज़ 10 में भी करे सघो था। 2019 ऐं 2016 में कोई डिफरेंस न आहे, बस थोड़ो इंटरफेस जो डिफरेंस आहे जेको असीं अॻिते हली करे डिस्कस कंदासीं इंशाअल्लाह। दोस्तों, मथे लेसन में असां MS ऑफिस मां सभ खां पहिरियों MS वर्ड जो बाक़ाइदा आगाज़ कंदासीं। त पोइ मूंसां गॾु रहिजो। हिन चैनल सिंधी ताहिर खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो ऐं पंहिंजे सिंधी भाइरनि दोस्तनि खे शेयर करियो ऐं कमेंट्स में पंहिंजी राय ज़रूरु ॾियो।